करवाई मारा जल्दी करवाई होने फोन आवता कहता ना गांव घर हंसत पड़ी है कौन सी कहत रही है रौरा का चिंता बाजी सरकार हेलो माई गोड़ लागत नहीं और हाँ उ तो बोला ही बाटे अरे ना उदास नहीं थी तनी प्रॉब्लम बा कुछ का कही माई तो 10 साल के बाद भगवान हमरा पेट में दिले बड़न और हमरा पीछे ना नागिन लाग गई बड़ी से डर से खातिर का करी माई हमरा कुछ नहीं के बुझत माई कुछ उपाय बताऊ ना के कारे बहरी बाड़ी सन हमरा घरे में बिया तो हमर ननदी ना देखते रहे जब ना होते रहे तो देख के जियते ना रहे अब हो गई पेट में तबो देख के नहीं के जियत अब ओकर पढ़ाई छोड़ा दिले बनी अब पढ़ाई खातिर कुछ भी कर सकेले माई समझ गए ना हमरा तो बहुत ही डर लगता माई कोनो उपाय बताओ हम सियान हो गई ओकर शादी कर चाहतनी तो कुछ उपाय बताओ ना हमरा के अरे हाँ रे इतना जल्दी लड़का कहाँ मिली तो जानते बने माई हम 1 मिनट नहीं रह जान तेरे कुछ देती है खाए पी के तो हमरा डर लगता कहीं हमारे के जरो और मत देते ए माई हो जौन बाबा कम सुनेलन हो का नाम रहे उनके गोवर्धन बाबा उनका शादी हो गई बा नहीं क्या भाई ए माई उनका तो सब चीज़ बोल ही बाटे ए माई उनके से शादी करा देना अरे माई कुल हम संभाल ले टेंशन मत ले हम सुन एक बात तेरे को पाई बता देख पैसों मिली हमने के ठीक बा और काम भी हो जाए उनका से बोल के 1 लाख रुपया दे ठीक बा 1 लाख ना तो 50,000 दी ना 25,000 हम ले 25,000 ते ले ठीक बा माई जल्दी कर हम सच्चे बोला तनी माई एक 1 मिनट नहीं की रखल चाहत अरे इनके हम समझा लेते टेंशन मत ले ठीक बा हम तो के फाइनल बताओ थे का हो केकरा से बतिया तो ठीक है बा के हो माई है तो माई है तो फोनवा का काट दलो माई से हम ना बतीती ले देखी अब काट दलो तो अब कौन सी देखी माई के नंबर है अरे विश्वास नहीं है गुस्सा ना कंट्रोल हम तारा कॉल बन के माने पूछनी के करा से बतिया तो कहला माई गड़ी तुम बतिया के माने सासू मां से हम ना बतियलती माने इतना गुस्सा काहे बड़ू का बुए माने कौन टेंशन बड़ू है अरे काहे ना टेंशन रही जी टेंशन से तो हमार जिंदगी भरल बाटे ओफो हम तारा कहत नहीं कि तू रिलैक्स हो टेंशन से तो अपन जिंदगी गुजार देनी हम साला जब शादी भइल त ननद के पोसे के टेंशन जब सियान भइली तब पढ़ावे के टेंशन जब जवान भइली त शादी के टेंशन हमरा हर चीज टेंशन बाटे टेंशन जोन बात बात सुनी तू पहले हमारा से बोला ना तू काहे का इतना माथा पे चीज करतो हम सुबह से खाना नहीं खइले पहले मोबाइल पकड़ी काहे नहीं को खाने के लिए बताओ का बात है देखी जी बोला और बहन पता ना केकरा के घर में बोलैले रही कहा मत कहीं के देखियो सियान हो गई बाड़ी पता ना केकरा के बोलैले रही घर में बुला के और ये सब बात तू कौन सी कहतो नहीं कि विश्वास ना अब हम एकर क्रिया खाता नहीं अरे छोड़ो का क्रिया मत का बिना मतलब को देखा तो फालतू बात ना देखी सुनी हमारी बात सुनी इज्जत के बात बाजी पता ना केकरा घर में बोलल रही देखिए हम हाला नहीं कहले रोटी चपड़ा क्यों घर में बाड़ी कहाँ बात कुछ मत कहम ठीक बा ए जी देखी सुनी बड़ी बात हमर बात सुनी बोला बोला गुस्सा लगे ओकरा संगे भागे के बात करो तड़ी हम सब सुननी है पर्दा भी ले कहा तरी कि हमनी के भाग जाइल छी हमनी के उसे कर अच्छा कूल डाउन तू चुप रह चलो ना जी हम ऐसे ना होके दे हम ना बर्दाश्त कर पाई हम कहत है नो ठीक बा हम ओकर रास्ता निकालत है हम निकालम रास्ता रोवा तो निकाल पढ़ाई कर ले अरे कार और बात मानी बताई ना पहले शुरू से तो बातें मानते हैं बता तनी कुछ बन जाए कुछ हेतु हो जी अपना पैर पे हो जी तो बढ़िया नहीं पढ़ाई नहीं की करत घर में केहू के बोलावत तड़ी रोड के का कहत नहीं समझ में आवता सुनाई देता हम का कह रहल बानी ठीक बा हां हमरा सब समझ में आवत ठीक बा का कहल चाहत तू बताओ उनके हम शादी कराओ चाहतनी शादी कराओ चाहते हाँ। ना ओकरा कुछ बन जाए दो और हम ओकरा के समझाइब नो अब एगो बात रो बताई हेकरा के चाहिए कि बहिन चाहिए बताई पहले हमरा दोनों चाहिए हमार घर परिवार सब बढ़िया चाहिए सो हम एकरे के खत्म कर दे ना रहम ना इज्जत चाहिए हम एकरे खत्म कर दे हम पेटे में कर के एकरे खत्म कर दे भाई ठीक बा जौन कहबू तौन करम बस रोका चाहत जौन कहबू तौन हम करम ठीक बा लेकिन ओकरा ऊपर थोड़ा भी आंच ना आवे चाहिए ठीक बा ऐसे के देखिए हमार सबसे बड़ा इज्जत के बात फेंको ओकरा के हम बात इन फेंको ओकरा के हम अपनी इज्जत खातिर हम कुछ भी कर सकी ना तू अच्छा कूल डाउन जौन कहबू तौन ठीक बा चुपचाप चलो घर में चलो हम माने हाथ ना देखी
तू कूल डाउन होकर जॉन कबू तुम कर ठीक बा शादी न करा बा एक ना एक दिन तो शादी कराही के पड़ुए हम देखी खातिर हम तू बात कर सुनले बच्चा बानी के नुकसान रौरा नहीं काहे सुन ले रौरा तो चिंता बारी रही ना हम सुननी आ वो काल भागे की बात करे थी यार अच्छा ठीक बात भैया तू जॉन कबू तो मान ले कहती नहीं हम देखी क्या लइका देख ले बड़ो आयो बेटवा तोरा के हम कहती 75 बार समझाओ तू समझ में नहीं आवत हम नहीं चाहत कि घर में कोई आ जाओ ठीक बा घर में मेरी इज्जत पे जाओ ना तो हम मर जाए और हमार तो है हमारी इज्जत ना हो हमरा उ नहीं बुझात कि तू हमर घर के खराब समझबो हम ओकर शादी कराई हां तो ठीक बा लइका देख ले बड़ो हम देख ले बनी हां लइका बढ़िया बा लइका बहुत अच्छा बा और बहुत घर बटे बहुत मस्त बटे और बहुत अमीर हटे बस थोड़ा लइका के लेके आरो के बतिएले बा तू देख हमार घर के हां हम देख ले बनी ओकरा के ओकर बस केहू नहीं माई के जानते हैं ना सब कोई हमर मम्मी जानती है ठीक बा चलो हमार बतिए पूरा घर परिवार जानता चलो, ठीक और बा। बात सुनी पहले बोला ओके उनकरा जाए के बाद दिल्ली ठीक बा उ दिल्ली रहेला पर उनकर बहुत जजात बा जो घर गाँव बाटे और ई बहुत सुख करियन हमनी के अच्छा। बिना बताए उनकर शादी करेंगे बा ठीक बा ठीक बा तो हमरा में का करे के बोला जो सब कुछ तू ही कर देले बड़ो तो हम का करी बोला उनके कुछ ना चाहिए एगो साड़ी तक नहीं के देवे के बस एगो चुंदरी ले आ दे ठीक बा चलो ठीक बा हम ओकरा बाजार पास से सब चीज बाटे ठीक है बा ना कब करे के बा? अगले महीने में हम काल के बात कर रहल बानी काले के बात कर तू चलो ठीक बा तब चलो जाते हम अभी जाते हैं बाजार रोज भैया जाए तू रोज जाए मोबाइल दी हमरा के मोबाइल फिर पटकबू फिर फूटी रोज जाए ना मोबाइल के चक्कर में हमारी इज्जत के बात बाटे तो दी ठीक मोबाइल बा तो तू चलो ना घर हमके में मोबाइल दी रोज जाके चुंदरी किन के ले इनके धर्म बात किन करे के के ले बाद आवते हैं बाप रे काका ना गुस्सा आती है बिना मतलब के हेलो अरे यार दिमाग काम नहीं के करत हम फोन भी नहीं की लगौले माई हम कनी है ना आके तू ना 2 बजे के करीब में लेके आओ ठीक बा मंदिर में लेके आ मंदिर में हम शादी करा दे अरे सब ठीक हो गए 50,000 रुपया ले ली उनका से 5,000 होकर के दी है जो उनका के लेके आई अब 25,000 हमके 25,000 थे ठीक बा ना 5,000 बेसी ले लिए ठीक बा ठीक बा देखो तार बियाह करा दनी ठीक बा तो बड़े तुम बियाह बा ना दांत नत खोलिए दांत न देख बियाह तय करैले मैं जा तू पट्टी बना एकदम लामा लामा बिगले पानी जा के पटोराई ना लामा लामा आता ना फेकल रही आता ना ठीक बा आ गई निकल हां हां आ गई बोलना तो नहीं चाचा अरे हाय के हो अभी गाड़ी कब आई बड़ी साहब गाड़ी होनी खड़ा कर ए मारत गाड़ी गाड़ी के तांता लागल बा तहने गोंगा में जाम कराई जा के जाम कराई गोंगा में टोली में लेके आला भूया इनका बोल रहेला दिमाग खराब करे बोलो नहीं तो सही बात कितना लोग बोले लंबा लंबा फेंकत रहो की करे मार पूरा बहुत बढ़िया अरे दिल्ली के जमीनवा जौन रहा है दिल्ली वाला जमीनवा अरे पाटना में बाग जमीन अरे रोड़ा के बाद में अरे सारना के जितना जमीनवा बा सब यहीं के जमीन में बसल बा कान में दिल बा कलकत्ता के जमीनवा के फोन नहीं बा ठीक बात करी बात हां भैया बाद में बात करब हां हां काम में करो काम में बांधना ये भौजी के हो ई तार पति हो चढ़ बन जतन सारा से खड़ा रही जा कहत रहा ना कि हेलीकॉप्टर ले जाके जगह बा कहां हेलीकॉप्टर बतर बा ए भैया मत छोड़ो लंबा लंबा ठीक नो अरे भैया लम्बा नहीं किया बगैर नहीं किया जाके देख ली को मैंने का लगे वहां में कमी बा हैं कमी कमी लौकता हमरा तो का कमी लोग लौकत अरे हम का कहीं हम जल्दी जल्दी कर दे चुप रही तार चुप रही महाराज कोई लिखवा दे सर वाला जमीन और ना मोए का हसतनी जजी रोवा साहब का ए मारा सिंदूर जलवाई जा सारा अपना मैंने पूछा था गांव भर का करो सबे नु कही अब पाछा ऐसे बोलनी है हां हां करी महाराज मैं देखिए अभी फोन आते जमीन लिखा करवाई महाराज जल्दी करवाई होने फोन आवता कहता ना गांव घर हंसत पड़ी कौन सी कहत है रोड़ा का चिंता बाजी अरे का नहीं के चिंता चाचा लोग हंसत होंगे कहत होंगे कि चुप रही महाराज रे काहे भड़कत नहीं एक दिन देखा मुहे चाचा लोग आंख मुद के रही हन जौना घड़ी आइन आ या ना जाना गई अरे आपका हो गइल दर सालिया मुद के रही हो गई ना चले जल्दी चले के जी चले के ए काची करता रू चलो ऐसी का हवा के चलो पंखा के हवा खत खत्म हो गई चलो भैया तारा तो पीछा वाले इंडिया के डाली जी महाराज ए महाराज ओही ले ले बियाह करा देंगे कहता ना सुपर स्टार ले पुरानी महाराज ऐसी में लिया जाके आप ठीक तरह दिन हो जाएंगे
का बैठो अरे भैया हाँ हाँ क्या करिए रो टेंशन मत ठीक है अभी तो अरे भैया बढ़िया खाली बस हम कहाँ पहुँचा रहे चला एक ड्राइवर क्या काम करा पंजाब अरे चली दिल्ली घुमाया तो महाराज थाना वाला जमीन लिखवा दी बोली अरे मैडम चली ना रोक कलकत्ते वाला अरे चल तू लोग घूम रहा जा ये बाजी चली ना लिखवा दी अरे कैसन गाँव का सुनता